ई गीत को पुराना ना अब है जो नहीं बा तनी बजा दो ओकर हम जवाब एगो लिखले बानी कि सुन हमर सोना मोना आज भरी पट जा आव हेने एकर जवाब जे कहता कमिटी भी कहता मोछू बाबा आ सुने वाला के मन नहीं खेला तो ई सब राह के हम राह चलत खानी ई गीत बन सकता देखो कैसे अब गौले भी कैसे हो आज भर रुक जा नहरी में ढुक जा आज भर ढीले ढाणी ई नहीं खे कहे एकर जवाब लो लइका कहता कि सुन हमर सोना मोना आज भरी पट जा उतर चलो होने फुआरा पर धीरे से घुलट जा उतर नहीं खे आवत तो पेड़ पर लटक जा माने आज के भोजपुरी हमने के बिगाड़त नहीं जा कैसे छील द के जवाब हां जी सुन हमर सोना मोना आज भरी पट जा चलो होने फुआरा पर धीरे से घुलट जा काहे भाव खात बाड़ू गोलू भीरी सट जा एक बार सट के फेविक्विक नियन हट जा वो ठीक बा ढेर बाड़ू लामा तो तनी से घट जा यही तरी लइका कहते बिगाड़ देता रे भाव भाई सुना हमर सोना मोना आज भपट जा चलो होने पुआरा पर धीरे से घुलट जा भीरी सट जा रेवटी के भेतर करवट जा आ जनी गोरी दूर जा दौरे पन्नी हुर जा आ बेरियर लागल बा तो धक्का देके दूर जा एकर कोनो भैलू बा कोनो रे जे भी मुआवे लागल अमर ले लो तो कहे के मुआवेलू नजरिया के बान से कहे के मुआवेलू नजरिया के बान से अरे मरही के बाटे तो ज्यादा अरे मरी तो न जान से मरही के बाटे तो मरी तो न जान से कहे के मुआवेलू नजरिया के बान से अरुण भैया जौन हम कहतनी उहे बाजहु के चाहिए एकरा बाद एगो धुन मारो नयका मरब तो बाउर हो जाई पुरनका मारो हमरा गुरु तुल के हां जी गोरिया चांद के जोरिया नियन गोर बाड़ू हो गोरिया चांद के जोरिया नियन गोर बाड़ू हो दोहर जो के हो घर से निकललू अब से नहाइल बड़ू डब से चले मुर्गी बहुत जरूरी बा गीत में ना भोजपुरी में मुर्गी मरबो बिगड़ जाए डांस में मारो अरे घर से निकललू जब सजी संवर के एक बे तनी तू मुर्गी मारो तो खेसारी लालो ला मारो मारो कने आओ आई लव यू सीरियस एगो हमर गुरु कहलन कि कोनो काम मन से चोरी करे हो के तुम मारो कि 10 देवाल टूट जाए हां जी आ जब हाला करे के चाहि तो जोर से करे के चाहिए ना तो करो ही के नहीं चाहिए वाह अरे तहरा पे हाला होता काव्या जी ये खाली घोलटिया मार दी अरे घर से निकललू आई लव यू 6162 देखो कमिटी यानी हमार मालिक हमारी कार्यक्रम रही जहाँ महोत्सव बा जहाँ बगल में मंदिर होखे माता बहन जहाँ होखस तो या तो हम
गाना गाओ तो बनी तरी बाउरे बा बाकी जो ना देश में रहे के चाहिए वो देश के नरेश के आदेश के पालन करे के बा मजबूरी बा। सही बात। अब रौरा बोलोले माने रौरा कहवा तनी ऐसे काबे आ तनी लोग के खुश कर अपना गीत के बाद तनी नृत्य से। अरे घर से निकले लू जिया जिया 61 आई लव यू। बहुत सुंदर। ये दोनों लोग 75 गला में जिलेबी के काम कइले बड़े कि घर से निकले लू जब सजी सवार के अरे राम जी बनवले लागो। वाह वाह। मार लेल बड़ा दिन में का 1 घंटा बाद हमरो से भेंट भर करबन वही भाव में हम मिलब जैसन रोल करबो वैसन रोल कर दो। ए मैडम कि घर से निकललू जब सजी सवार के और राम जी बनवले लागस। अरे पूरा सफर के तू ही बाड़ू पूनम बुद्धि फेल कइले बाड़ू बुद्धि फेल कइले बाड़ू हे बुढ़ावा जवान के कह के मुआ मिलू नजरिया के बात से कह के नजरिया के बात से। बहुत बहुत बड़े भाई का आशीर्वाद मिलन बार बार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा में लास्ट में लड़का कहता कोई सारा मा जाई गोरी तहरा टोन पे ये गीत और भी अच्छा हो सकता लेकिन मंच के का जाने काहे आदत हो गइल बा लोई काहे से। हां ठीक बा हमार ड्यूटी बा बाकी सब गीत गावों में हमें लाज लगता काहे जैसन मंच बा वैसन महफिल बा ए गीत नहीं चाहिए बाकी अब बरियारी घींचे